हाँ म एटी मु हेली हेलो माँ कौन हेलु किलो एटी शांते हाँ आपण जानि परलेनी केमिति जानिबु मु पूरा आपण गोळी केली काई दियोली के हेलुनु दियोली के मते आसीनी आसिनी घरे कहलु सिकेई छाडथांदे शिखे बे मते लोक नांदी लोक नाहती तिति तो भणी आजो ताकू कहलु सिकेई छाडथांदा से मान पर टिप वाला तू एकुटे हेड पंडित ए बोपा देख ताकू हेलो माँ तू किए किलो तो जानी हेलाने देखम शांति मासोडे लंबा दड़ा दंड बतालेनी शांति चिन्ह बनांती मु किए केमिति जानिबु गलाले छिडा साड़ी पिंधि जाइतिलु आइला चक चक साड़ी कांदरे भ्यानिटी हातरे चूड़ी एटी शांति हाँ मु पूरा से सेठियर बहु हल्ला हल्ली आउ एते हॉल ना लोक देखिबे मु भी हल्लीबा को आसी ताले कोड आसीछु एटी शांति हाँ आपण तो जानते 4 मास होला मोर से घर नथिले सीए माने किए एटी शांति हाँ से मो बर बर आज्ञा आइला बेले गाम रे देखि पालो कि दी दीटा बर गछ नाइ नाइ आइला बेले मु सोई सोई आइथिले देखि बारनी आ ओहो एमिति कथा एटी शांति हाँ सेया नो ताले कोआ से मो स्वामी सामी आज्ञा ए संजय भाई र ढिकरे दी दीटा सामी लागिछि मु को जानि कि जाइथि तो घर देखि गइथबो सेया नो कोआ आपण जानि परना केमिति जानिबु तू तो आध्यात्म अमल र कथा त करिवु टिके 2022 कथा त कलिस ना हबो 2022 कथा बता करी पूरा खोली कहनु मु जानिबी ऑडियंस माने समस्त जानिबे कहबी कहि दे कहबी त कहि दे से मो घइता हल्ला हल्ली आज्ञा कोन कल्ला से काई किछ करिने त करिनी आगु करियो ना कि हल्ला हल्ली शांति हां ताको आपण देखि जन्ना मु खोजिबी देखे ए ठणा बोले 3 नंबर गली गोटे अछि केते साई केते गली छामे जाने तथापि जाई टे देखे कोडा फटी फटी बिकी पड़थियो हौ देखुछ हटिए देखे Y una vez más se viene de para, se mueve para, esta es la banda más loca que... एडी शांते हां आपण मत गले खोजिबा को जे हाँ। नई पोखरी गाडिया 3 नंबर गली सबआडे खोजिली खोजी खोजी हम घर पर्यंत पहुंचली पछे मु खाली बागु मु गोटी पाइली तो खाली हमको पाइलो न हल्ला हल्ली आज्ञा घर कपाट देख जाथिलु हेते पळिथिलु आ घर कपाट दबाक हेतबेले मन पड़ियो धरम भाई आइला बाइक रे बसी जाली आ घर कपाट दे ओहो एमिति कथा आ के चोर फोर पसी जाथो घर भितरे डाकिबी टिके डाकुनु हौ डाकु जी दाली डाके हेडी मो घर भीतर के से अच्छक बाट खोला मो घर भीतर के से अच्छक बाट खोला शांति के खोलु ना के खोलु नादी गोटे काम करे गीत दीपद गाय की सुना काले तो भय सुनी खोल दो आ जो न खोला खोलिबो तो खोलिबोनी हौ मो घर भितरी किए से अच्छा गी खबाट खोल खोल मो घर भितरी किए से अच्छा गी खबाट खोल मोर धर्म भाई ना करी दे बिठिए गेला तमे जदी मोर धर्म भाई ना करी दे बिठिए गेला मो घर भीतर गी किए से अच्छा गी खबाट खोल मोर बुढ़ा को कहब जबर ठेंगा प्रगाई जा तमे जदी मोर बुढ़ा को कहब जबर ठेंगा प्रगाई जा मो घर भीतर गी ये से अच्छा गी कबाट खोल खोल हां शांत म हां मां हो हेटे ओइसे मता देखा जाउ ते देखा जाउनी के देखा जियो आपण कथा किछि मूल्य नाही माने माने आपण मत डाके डाकी आपण कहले गीतर गाय म गाई काई मो घर कर दकी खोलिलेनी के खोलिलेनी हल्ला हल्ली जना पड़ से फटी फटी पी पड़ी भितरे बोध गालुआल गोडी नहीं जना पड़ तो हे होला हेतो बाड़ी को बाड़ बाड़ भांगी दे
କବାଟ ଭାଙ୍ଗିଦେବି ଆଉ କିନ୍ଦିଆ ବଡ ଲୋକିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି ଦେଖ ହେଇଠି ଶାନ୍ତେ ହଁ ମୋ କବାଟ ମୁଁ ଯଦି ବାଡ଼ିକି ଭାଙ୍ଗିଦେବି ହଁ। ପଇସା କୋଉଠୁ ହଉଛି ଯୋଉ ନକାଉଟେ ଲଗେଇବି ସଜି ତ ମୁଁ ଗରିବ ଲୋକ ହଲ ହଲି ଯୋଉ ଧରମ ଭାଇ ମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ଯାଉଛୁ ତାଙ୍କଠୁ ଆଣିବୁ ହେରି ଆଉ କଣ କଣ ଆଣିବେରି ପଇସା ଆଣିକି କବାଟ ଲଗେଇବୁ ବାବା ଶାନ୍ତ ମୁଣ୍ଡରେ କେତେ ବୁଦ୍ଧି ଯାହା ହଉ ହେଇଠି ଶାନ୍ତେ ହଁ ଆପଣ କଥା ମାରିକି ମୁଁ କବାଟ ବାଡ଼ିକି ଭାଙ୍ଗି ଦଉଛି ଆଉ ଭାଙ୍ଗି ଦେ ଦିଅ ଆଣ ହରି ଏତେ ସ୍ନେହରେ ଆସୁଛନ୍ତି ଆଣ ହରି ଅଭ୍ୟାସ ନାହିଁ ହେଇଠି ଶାନ୍ତେ ଆପଣ କଥା ମାରିକି ମୁଁ କବାଟ ବାଡ଼ିକି ଭାଙ୍ଗି ଆଉ ଦଉଛି ଭାଙ୍ଗି ଦେ ହେଇଠି ମୋ ଘର ଭିତରେ କେସ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ କେସ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଖୋଲିବ ନା ମୁଁ ଭାଙ୍ଗିବି ଭାଙ୍ଗିବି ତ ବାଡେଇକି ଭାଙ୍ଗି ଏମିତି ଯେ ଯେମିତି କବାଟ ସହିତ ମଣିଷ ଉଡିକି କୁଆଡେ ପଳେଇବ ତ ଝଲମଲ ଛଡଉଛି ରହିଥାଏ ଦେ ଛଡେଇ ଦେ ମୋ ଘର ଭିତରେ କେସ ଅଛ କବାଟ ଖୋଲ କେବେ ଓଏ ଶାନ୍ତ ହଁ କିଏ ଗୋଟେ ଆଇଲା କଷ ଗୋଇଠା ମାରିକି ଗଲା ଗୋଇଠା ମାରିକି ପଳେଇଲା ନାଇଁ ମୋ ଘରେ କଣ ଗାଈ ପଇଛି ସନା ଗାଈ କାର ଏ ହୋ ଶାନ୍ତ ହଁ। ରହିଥ ମୁଁ ଦେଖି ସାରେ ଆଉ ଟିକେ ଦେଖ ଦେଖ ଭଲ କି ଦେଖୁଛି ଦେଖ। ଆଜି ଗାଈ ଦିଅ ଭଲ ନାହିଁ ଟିକେ ଦେଖୁଛି ସନା ଶାନ୍ତ ହଁ ଏ ମୋ ଘରେ ଗୋଟେ ଠିଆ ଷଣ୍ଢ ପଇଛି ଠିଆ ଷଣ୍ଢ ପଇଛି ଆଚ୍ଛା କଥା ତାହେଲେ ଟିକେ ଭଲ କି ଦେଖୁଛି ଆଉ ଟିକେ ଦେଖ ଭଲ କିନା ଦେଖିବି ଦେଖେ ଆଉ ତାହେଲେ ଦେଖୁଛି ଦେଖେ ଆରେ ସନା ଆଜ୍ଞା। ତୁ ଦେଖୁଥିଲୁ ନା ଭାଦ୍ର ମାସ କୁତ୍ତା ଭଳିଆ ସୁଙ୍ଗୁ ସୁଙ୍ଗୁ ହଉଥିଲୁ ରେ ହଁ ଗାଈ ଯେତେ ଗୁହାଳେ ପକା ଛିଡିକି ପଳେ ଇଏ ହେଇତେ ପଳେ ଆଉ ଗାଈ ତ ରୋଗେଛି ପକା ଛିଡ଼େଇ ଗଲା କେତେବେଳେ ଏଇଠି ଶାନ୍ତ ହଁ ଏଣେ ଦେଖିଲଣି କଣଟେ ଇଏ ତ କଣ ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ଭଳିଆ ଦଉଛନ୍ତି ଆରେ ସନା ଆଜ୍ଞା ତୁ ତ ବାଞ୍ଝ ଶୁଖୁଆ ଲାଞ୍ଜ ହଁ। ତୋ ଘରକୁ ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ଆସିବେ କଣ ପାଇଁ ରେ ଏଇଠି ଶାନ୍ତ ହଁ। ଏ ଯୋଉ ବର୍ଷେ ଲକଡାଉନ ହେଇଗଲା ହଁ ଦିଦି ରାସ୍ତାରେ ଚାଲ କିଆ ଇଏ ଭୁଲରେ ମୋ ଘର ଆଡେ ପଶି ଯାଇଛନ୍ତି ତୋ କହିବା କଥା ଯେ ଦିଦି ତୋ ଘରକୁ ଅଣ୍ଡା ଦବାକୁ ଆସିଛନ୍ତି ଆଉ ଦିଦି ଦିଦି ଓ ଦିଦି ଏ ତମେ ତ ସ୍କୁଲରେ ଅଣ୍ଡା ଦବା କଥା ମୋ ଘରକୁ ଆଇଛ ଦିଦି କଣ ତମ ଛତୁଆ ସେଲ ହେଲାନି କି ଏଇ ଶାନ୍ତେ ହଁ ଦିଦି କଣ କୁତୁ କୁତୁ ହଉନ୍ତି କିଛି କହୁନାହାନ୍ତି ଦିଦି ଖାଲି କନ୍ନ କନ୍ନ ହଉଛନ୍ତି ଆଉ ଓ ଦିଦି ହଁ ହଁ ତମର କୋଉ ଗାଁ ହଁ ଏ ମା ଜଣା ନାହିଁ କି ଶୁଣା ନାହିଁ ହଁ। ହେରେ ଅଜଳକ ମୋ ଗାନା ପଛ ଏଇ କଣ କହିଲା? ହେଇଟି ହେଇଟି ତମର କଣ କହିଲ ଏ ବୋପା ଏଇ ରଙ୍ଗକୁ ଦେଖ ଶାନ୍ତେ ହଁ। କହି ତମର କୋଉ ଗାଁ ସନା କହିଦଉନୁ ଏ ମୋ ଗାଁରେ ଠିଆ ହେଇଛି କହି ତମର କୋଉ ଗାଁ ମୋର ହଉଛି ଏଇଠି ଏଇ ଠଣାପଲ୍ଲୀ ଏ ମା ଏଇଟା ତମ ଶ୍ୱଶୁରର ଗାଁ ହଁ ହେଇଟି ହଁ। ହେଇଟି ତମ ନାଁଟା ଟିକେ କହିଲ ଏ ବୋପା ଦିଦି ତ ଖାଲି କନ କନ ଏ ଶାନ୍ତେ ହଁ। କହି ତମ ନାଁ କଣ ସନା ହଁ? ଏମିତି ଗୋଟେ ନାଁ କୁହ ସେ ଯଦି ପର ସ୍ତ୍ରୀ ହେଇଯିବ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଯିବ ମୋ ନାଁ ଏ ମୋ ନାଁ ହଉଛି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଏ ମହାଦେବଙ୍କ ସନ୍ନ ଏ ଦିସ୍ ଇଜ ମାଇ ସନା ସେଠି ଇଏ କଣ ସନା ସେଠି କହିଲେ ହଁ। ଇଏ ମୋର ବୋଧେ ସେନା କଣ ହଁ। ମୁଁ ଯାଇକି ଟିକେ ଦେଖେଲୋ ମା ए भाई ये गाय कार आ आ आ आ देखा हेला जेबे तोर मोर मारी देला रे प्रेम अढ़ेई हेलो हेलो हली तू हाँ हाँ ଜାଣିକିରି ତମକୁ ଏନେ ଝୁଣ୍ଟି ये ଦେଇଥାନ୍ତି साड़ी मार ना गोईठा मार की विश्व गोईठा तू ଏଇଠି ଯାହା ତ ହବାର କଥା ହେଲା ହଁ। ମୁଁ ତମକୁ ଏଠି ବିସ୍କୁଟ हाँ ହଉଛି ये 12 बुल्टा कोड़िया थरा बुली बुली आई रही आज ये टिके भलो नाही ये 12 बुली एटी बिस्कुट होची ସନା ଦେଖିକି कौन कहला कहला बिस्कुट होची आदि तो टीउ टार आज सब एठे फटेबी आज रो ଏଇଠି ତମେ ମୋତେ ଡାକୁଥିଲ आ तते डाकिबी कोन आउ काहू डाकिबी ସତରେ आउ ଡାକୁଥିଲ को मिछरे ଡାକିଲ କି
ये बोपा देखे तक ନାଇଁ ମୋ ବିକଳ ହନି ଦେଖେଇବି ରହିଥା ये रंग रहिले हेला ରହିବ ଯିବ କୁଆଡେ आज तो रंग छड़ई ଅରୁଆକୁ ଗୁଆ ଘିଅ ଖାଲି ତ କର୍ଣ୍ଣ କର୍ଣ୍ଣ ये बोपा ମତେ ତୁମେ ଖାଲି ବାପା ହଁ। ମତେ ତୁମେ ଖାଲି ବାପା ଡାକିଲ କି ମତେ ତୁମେ ଖାଲି ବାପା ମତେ ତୁମେ ଖାଲି ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଫେରିଛି ମୁଁ ଏକା ଏକା ଡାକିଲ କି ଦେଇଥିଲା ମୋର ବଡ଼ ଚିଠି ପଡ଼ିଲା ସେ ନିଶ୍ଚୟ ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଫେରିଛି ମୁଁ ଏକା ଏକା ଡାକିଲ ବୋଉକୁ ମୁଖରେ ବଡ଼ବେ ମାଜ ବାପାକୁ ମୁଖରେ ଟେମ୍ପରେ ବୋଉକୁ ମୁଖରେ ବଡ଼ବେ ମାଜ ବାପାକୁ ମୁଖରେ ଟେମ୍ପରେ ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଯାଇଥିଲି ମୁଗି ବାପା ଘର ଚାଲି ଫେରିଛି ମୁଁ ଏକା ଏକା ଡାକିଲ କି ହେଇଟି ଶୁଣୁଛ हाँ ମୋ ବୋଉକୁ ନୁହେଁ ହଁ। ଗୋଟେ କାଣ୍ଡେଶ୍ୱର ସାପ କାମୁ ଦେଇଥିଲା ହଁ। ଯେ ମୋ ବୋଉ ଏମ ଦେଖିବା ଲାଗି ଯାଇଥିଲି हल हली ଓ तो बो गोटा कांडसर कामड़ी थाओ ଆଉ गोटे बूढ़ा धंड कामड़ी थाओ ତମର ଜାତି ଭାଇ ଲୋକ ତମ ଚିହ୍ନା ଦନି କି ସେଇ ବୁଢା ଧଣ୍ଡ हाँ ଏଇ ଠାକରେ ଗଲେ ସଙ୍ଗାତ ତମ ବୋଉ ହଁ। ମୋ ବୋଉକୁ କାମୁଡ଼ି ଦେଇଥିଲା ଯେ ମୋ ବୋଉକୁ ଏମ ଦେଖିବା ଯାଇଥିଲି ସତ सत कहचु ହଁ एडी साइड राइट सुविधारे सत कहबू ना तो एरिया फटेई ତମେ କିଛି ବଡା ବଡି କରନି ହଁ। ମୁଁ କଣ କଲେ ତମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ ଯେ कौन करबू हाँ। ताले आ कर ବସ ଟିକେ हम दे थय होई जे ଏଇଠି हां ମୁଁ ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଞ୍ଚି हां ତମ ଛାତି ଛୁଞ୍ଚି ହଁ। ତମ ପେଟ ଛୁଞ୍ଚି ହଁ। ତମ ସନା शांति କଣ କି ଦେଇଥିଲୁ ଛାଟି ପିଟି ए साड़ी में किरण को पछे आनी जे हाँ। एटा जागा जानी सबरे हाथ मार दउछ ହାତ ମାରୁଛି ସବୁଆଡେ हां ମତେ ତ ଯେମିତି ହାତ ମାରିବାକୁ କୁତୁ କୁତୁ ଲାଗୁଥିବ हां ମୁଁ ତ କହିଲି ମୁଁ ମୋ ବୋଉକୁ ଦେଖିବା ଯାଇଥିଲି ହଁ। ୟାଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ହେଲାନି ମୁଁ ତାଙ୍କ ଦେହ ଚଢି ନିୟମ କଲି ହଁ। ମୋର ଗୋଡେ ଦୋଷ ରହିଲା अरे कोठै रहिला कोठै रहिला हाय कोन एडे आखी मारजू हां ତମକୁ ମୁଁ ଆଖି ମାରୁଛି ଆଉ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହରୁ ଆଇଲା ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି ମୁଁ ପୁଣି ଆଗ ଆଖି ମାରିଦେଲି ତମର ତ ଯିବା ବୟସକୁ ମୋର ଯୁବା ବୟସ ମୁଁ କାହିଁ ଶୁଖିଲାଟାରେ ଦର ଭଳିଆ ଏଇ कोन कहलु मोर जीवा बयस ହଁ मोर जीवा बयस ଚାକିରିକି ଆଇଛ ତ ଆଉ चिनिजो ये होची दिस इज माय सोना सेठी ये होची दैट इज माय निस କ୍ଷୀର ଉତୁରିଲେ ଚୁଲି କି ବୁଢା ବୟସରେ ଚପଲ ମାଡ ଖାଇ ए कोन कहलु चप्पल मारो ହଁ चप्पल मारो मारो चिनिजो अरे कदे दे खाउचा तोरो ए टिके हेले तोरो ओ नाही खा तोरो रज किलो आलो रज किलो कदे मुह बढ़ी जाए तोरो रज ଆଉ ଏ ପକୁ ତୁ ଲାଗୁଛ ଜାଣିଲୁ କି ମୁଁ ବାଡିଆ ଖାଉଛି ଯୋଉ ମୁଚୁକୁନ୍ତି ହାସ ପକଉଛୁ କିରେ ବଧୁ ହଉଥିରେ ବଏ ବ ହଲ ହଲି ଆଜ୍ଞା ବାହାର ଲୋକକୁ ଦୋଷ ଦେଇକି ଲାଭ କଣ ତମେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀକୁ ବାଡିଆ ବାଡି ଗଡିଆ ଗଡିଆ ହବ ଆଉ ଆମେ ମାନେ ହସିବୁନି ସବୁ ଏରାକୁ ମୁଁ କହୁଛି ଦେଖିବା ପାଇଁ ଅଲ୍ଲା ଯୁଗରା ବୋଲି ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଆଉ ତୁ ଗୋଟେ କାମ କରୁନୁ ଭାଡିଆ ତଳେ ବସିକି ବାଡିଆ ବାଡି ହଉନ ଏ ବାଡିଆର କିଛି ନାହିଁ ପରା ତମେ ମତେ କଣ ପାଇଁ ମାଇଲ କଣ ପାଇଁ ମାଇଲ ଆଉ ये देखो हे भाई ये गोटे बेली स्त्री पछरे आनी छी तते टिके गेल करथल ना ତମେ ମତେ ଗେଲ କରିଥିଲ ହଁ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମଉସା ତମକୁ ଖଣ୍ଡିଆ ବିଡି ଯାଚୁଥିଲେ ନା ହଁ। ସତରେ ଗେଲ କରିଥିଲ हां ସତ ହଁ। ୟାଠୁ ପୁରା ବଢିଆ ଗେଲ ମୁଁ ଜାଣିଛି शिकिजो ଆଉ କଣ शिकिजो ଶୁଣ ଛତରା ପିଲା ପଦେ बस ଚୁପ୍ बात माइले করোনা বেশি চাতর মুগ ভাঙ্গি দেবী ছোড়া ডোর রজ করে
करे चुपटी बंद कर भाई भाई এটা টিকে পুরো দল কি গরম হউতলা দেখিলা ये इतिहास त्रिटे वाव अरे सोना आज्ञा शांते हाँ ये बढ़िया स्त्री भाग्य रे थले मिलियो माने शांते हाँ देखिला ये झाड़ा भौजी देखी काट ओटे भंका मिचणा मागणी पछाड़ भी अरे सोना आज्ञा सीधा तो झाटुआरे झाड़ू थला ना बिचणारे बिच नहीं शांते हाँ बिच थला हलाली हलाली हल हल दिहटा टिके ताकू बिचणा पवन पाइलेनी फैन लगेले भी झाड़ा मरिबनी एसी की कूलर लगा के थोर के मिसे की ये शिव बना हाँ हाय भाई भाई ठंडा नहीं जाता पूरा चिल ए घरे गोटे लेके लगे दवा लगेई दे और लगे दवा लगा सोना आज्ञा हमर ओडिया रे गोटे ढक अछि कोन जानछु जर बावळा रे टाटिया कामुडछु कोन पई ओए शांत हां ये शिव बना एटा ठंडा ना गुची पूरा चिल भलो ठंडा दउछ हला हला हली ओ शुणिबु गोटे कथा हाँ मु हची हक मर्द बेटा मु जानी तते धड़धड़िया कूलर बबन देबी टिके खाई था नहीं शीत दिन मोर दरकार नहीं नहीं ये खरा दिन गरम हो जोरिया जाचु जो हां ओ जाचु जो बेले दियो ये खाई था अरे तो चली नारी कि पंगल बप घर को चली रज किलो अला रज किलो मते पदन पचारी रज आय हाँ ए रही जा ए मौसांकर डेट अच्छी ए मौसांकर डेट फेल तमरे गुडा डेट अछि 16 पैसा टका दाउ टिके कळा नियम भाई माने ओ सांच खंडे पाइज जहा हो यार तो डेट नहीं आई मौसांकर डेट अच्छी एंदा अपमान देनी भाईर मोर मिसी दमु बाडे बापा घर गले जी हाँ। तो चारी के मते होइला कोगा रज करे हरे रज करे पडु तोड पडा मोगा रई हला हली हला हली मु आइला बेले बाटे गोटे डरिक आसिली मत आ झाड़ी मु डर छे दिनु झाडी छु हला हला हली ओ भल झाड़ी हां मु तो जानी हला हला हली हला बाटे आइला के गोटे सुंदरिया साथी दे लाई तो सत्याना से रइजला जोगनी खा पैसा रख तो क्या जोगनी खा बुढ़ा बाड़ी क्या पाण बाड़ी क्या मते दुष्टि को देला शांते हाँ ये होची भारत विश्व सुंदर अरे सोना आज्ञा ये तो गोड़ उठो मुंडा पर्यंत झाड़े को चुट्टे छेपे पकौछु कि रे एडी शांते हाँ मते दुष्टि को देला सुविधा बनी हाँ सोना शांते हाँ ये होची भारत विश्व सुंदरी हाँ ये पॉलिटिशियन भाई इंडिया वाली ओए शांते हाँ ए गहिरी जो छेड़ी चोर नाती एटा छेड़ी आनी भलिया दूची कहला मु इंडिया वाली ठो हला हली छेड़ी पड़ेले बाड़िया रे साग फाग उनी थे जगे काई सुता खिया काम करू छेड़ी फिटेगी हला हली गले छेड़ी साग भाग मारे बच्ची खाई देबे